आइए ना तनी इधर जी, आइए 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 महाराज, आइए महाराज, आइए आइए ना, आइए ना, हमारे बगल में बैठिए ना। थोड़ा सा कैमरवा के इधर कर देते हैं। आ रहा छोटुआ, आगे में बैठ जाओ हमारे घोड़ा पर। आइएगा तो आइए। आ जाइए आ जाइए। ये देखिए आज आज हम फिर से आप लोग के बीच में मंडू रावत हाजिर है। और जानते हैं आज शूटिंग किए हैं गांव के हरामी मुंशी पार्ट 2। पार्ट 2 बहुत मजेदार वीडियो बना है भैया, एकदम टकाटक। आ की करियो भैया, यूट्यूब पर व्यूज में नहीं आपको पर वीडियो हो तो बनावे पर तो छोड़ भी नहीं सकलिए। 1000 व्यूज आबो, 1000 आदमी के तहे दिल से मन्नू रावत टीम गोड़ छू के प्रणाम करो है भैया कि तुही सब हम हर बार वीडियो डालो आशीर्वाद तो बनाते रहिए। 48 घंटा से माने 56 घंटा के बीच में 1000 व्यूज तो आबो है। वो 1000 दर्शक के मन्नू रावत टीम के तरफ से तहे दिल से शुक्रिया हको। ये हमारे छोट भाई नंदन सर जिनका पूरा सपोर्ट रहो। देखो डायरेक्टर साहब हमर हखुन संजीत यादव जी, कैमरा भी चलाबो हखिन। पीछे हमर देखो सब छोट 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 भाई हखिन सब, मैंने एक बार बोलो कि चलो वीडियो बनावे तो हाजिर हो जा हखिन। और बहुत ही सुंदर वीडियो शूट होलो है गांव के हरामी मुंशी पार्ट 2। पार्ट 2। तुम्ही सब के बीच में जरूर से जरूर बहुत जल्द से जल्द चलते, तो देखते रहबो गांव के हरामी मुंशी पार्ट 2। एकरा में मजा बहुत है ना, एकरा में बहुत मजा है। गजब। गांव में जो होबो है ना जमीन जायदाद के लेकर के लड़ाई पीट, ओकरा में सबसे ज्यादा मने कि नचावे वाला गांव के होबो है ने। Very good Chandan Paswan official Bhojpuri song news. Thank you sir, thank you sir, thank you. आप लोग अगर जुड़ माने कि कहीं अगर वीडियो मेरे पहुंच रहा है तो आप लोग जुड़े एक दूसरे से शेयर करके। और super use, okay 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 sir. और बहुत जल्द आ जाएगा आप लोग के बीच में। पूरा बैटरी मोबाइल का एकदम डाउन हो गया है भैया। और वीडियो आए तो कम से कम शेयर कीजिए, लाइक कीजिए और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को। थोड़ी थोड़ी गति से हमारा चैनल भी बढ़ रहा है, 17,705 सब्सक्राइबर हो गए हैं। तो आप लोग का आशीर्वाद तो है थोड़ा, लेकिन धीमा है, कोई बात नहीं। वीडियो चले ना चले कोई हमको फ़र्क नहीं पड़ता है। मेरा एक पेज है मगहिया कलाकार के नाम से फेसबुक पर, उस पर बहुत सारा व्यूज आता है, 7-7 लाख तक व्यूज आया है। बस आप लोग हमारे ऊपर आशीर्वाद बनेले रहिए। 10 आदमी देखेगा वीडियो, उन्हीं के लिए वीडियो बनाएंगे। जय हिंद, जय भारत, जय मगहिया। लाइए सर इसको देते हैं। धन्यवाद। बोतला से ले लाओ छोटू पानी।